ताबी परवाज नहीं, राह चमन याद नहीं, वो जो गीत तुमने सुना नहीं। मेरे उम्र भर का रियाज था, मेरे दर्द की थी वो दास्तां, जिसे तुम हंसी में उड़ा गए। जमादा अल्लाह पदीन मांदी, बच्ची कुर्बान शाह, औलाद कुर्बान शाह, माल कुर्बान शाह, खाइस कुर्बान शाह, ज़वानी कुर्बान शाह, और कम माल और कम ज़वानी दा अल्लाह द दीन न कुर्बान नशी। पदी ज़वानी बांधी दी ऊर पूरी शी बिया उस पर सोशल मीडिया बांधी यो डमरा उचता शोला वो 1 करोड़ रुपये राकई दम तो प्रेदम 1 करोड़ रुपये कम बहादुर वी जान तगैरती हुई चिदादा खपल फहाशी प्रेदी 1 करोड़ रुपये पदी मैदान बादी की दई जखपल फहाशी प्रेदम खपल उरियानी और डम तो प्रेदम नंतादा चलो को सबाब बल जिनेदा चल गई चिमालम 1 करोड़ रुपये राकई सबब यादा डम तो प्रेदम दा मसला हो रस्त औरज पतबाए रवाना दा, हलाकत तरफ रवाना दा, नुकसान तरफ रवाना दा। उगरे गुलाम यो रापा सीधले ने अबू बकर तकंजल कई, उमर तकंजल कई, समा इज्जतमंद दा वजह सदा दा पुख्ताना दी तफतहान लक़ब पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम वर्कड़े दे पुख्तनों की यो काफिर नौ नन पुख्तनों की काफिरान दर तखेम मुर्तदीन दर तखेम ची जमा इज्जतमंद द पैसों द पार ईमानू न खर्च को वजह सवा वजह अमदावा ची प्लार पदीन न चले दो प्लार ता जमा इज्जतमंद उलमाए कराम वाज और नसीहत कवलो जतासु तवेम ची मंग औ तासु द अल्लाह पदीन मानी मंगोली खखे नकड़े कसम पर रब्बुल आलमीन स्तासु आइंदा नस्ल मुर्तद और कादियानीन और शियगान नशु राशब मड़ू म पकबर राला मुतियाज़े उकबिया द पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम हगा कुर्बानों सर रावले शवे दीन द सहाबो हगा हलु जलु सर रावले शवे दीन नन यतीम शु नन पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम पशान की कमी गुस्ताखी कीगी औ वावरी जमा उस्ता मखे त पदे मोबाइल की दगा मसला राला यो कस अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह तआला अन्हु तकंजल कई या उमर तकंजल कई रजी अल्लाह तआला अन्हु और उस्तादाजे और सर दर्द उनको कना पोशा ची द अल्लाह द मलंगान और द पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम हगा द दीन गुलुना सहाबो सरा द अल्लाह दीन सर स्तामिना निश्ता स्ताद द स्तरगुना उख के ला नड़ी स्ताद अल दर्द उनकी और पदी खबरों सरा और कलिमे तेम कसम पर रब्बुल आलमीन कंजली कड़ी कलिमे तेम कंजल कड़ी दा जहांगीरे चाओ पी जांदो दा चा मशहूर को दा स्वाते चा मशहूर को दा दमान और दा गुलकारान और फनकारान चा दी ज़ैनु तरा व रसूल मावता वाला सपोर्ट वर्को का ची मावता इदागा फिल्मों और ड्रामे न कतले अब संग मखितले अब दीजिए तसंग रसीदे नंतवर शताता वल्ला का टेम अंदर की दती मख्तदिम नगुरी जवरक्ष कमजे न रागले वजह सदा मौता शोहरत वर्को मौता इज्जत वर्को मौता मखी को और तर कम पूरी दादा खपल कंजरतूब और डमतूब कई बराबर भाई वर सर याद साता खबर होते कतलना चिदा माल मा पकम तरीका राजम को बाजी वही दा पीसी जमा मामाम दे काकाम दे जमा उरारम दे जमा रोरम दे जमा प्लारम दे जमा मोरम दे दासे खलक बतासु उगोरी द दे खल्क पजलुन की सिरत द दुनिया में नदा अगी तवेम याद साता द दी दुनिया दा मिन व इंशाअल्लाह योरस्ता हलाकत तरसई तबाही तबदी रसई बे बदरता अमदगरुन वलाड़वी अमदग मोरो प्लार बदरता वलाड़वी अमदग रिश्तेदारान बदरता वलाड़वी दारुना दा जमा उस्ता मठी दी दा रिश्तेदारान दा जमा उस्ता मठी दी खपल खपलवानो तस्पक मगोरा रोर तस्पक मगोरा दगा वक्त चिकम नन पता दे सवा पदी रोड दे मरातलो वाला दे नन ता सरमाल दे रोड दे गरीब दे सवाब अल्लाह ताना वाली गलबे वर्की द दुनिया दा निज़ाम दा अल्लाह रब्बुल इज़्ज़त पखपल हुक्म सर चली बहरहाल नो आगाज मा इज़्ज़तमंदो दी त उनकतल ची दा पीसी हलाली दी औ का हरामी दी दा ज जायज़ गटकुम औ का नाजायज़ कुम दा सुद दे औ कदा सदी न द उलमाओ न तपोष्टा जायज़ दी कला दुमरा मुफ्तियान ब उगोरी राशदल तपदी मस्जिद की जनाज़तीम दाखिले में उछले दला चिलक द अल्लाह न उयरी गई दाखपल मामलात उलमाओ तबयानवई मुफ्तियान तबयानवई द हरी मसले हल जमा इज्जतमंद दे उलमाओ सरश्ता दी दा किताबों न सदा पार वेली दी पैसे रावला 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 रावला
خیستا کوری جوړ کو او یو بیلاړو یو بهترین گاڑی د کپنې نه راویستلو او زما عزتمندو په هغه گاڑی کې کور ته راغی او چې کله کور ته راغی د خبرې ته لږ توجه کوئ چې کله کور ته راغی خپلې بیبي سره ناستې گپ شپ خبرې اترې وړوکې شان د ګل غونته کې زوی بهر راوتی دی لاس کې میخ دی او زما عزتمندو هغه میخ باندې د پلار د دې گاڑی په بانټ باندې کرښې راښکاږي ماشوم دی اوس پته نشته ماشوم ته څه پته ده او چې کله پلار راووتو د پلار په زړه کې د دنیا مینه وه د دنیا مینه وه نو زما عزتمندو ورته وایي وبه د وخته دا دې څه وکړو دا دې څه وکړو د ډېرې غصې د لاسې د هغه ماشوم د لاس نه هغه میخ واخیستو د دې ماشوم په دې لاس کې زما عزتمندو هغه میخ داسې وردننه دغه پلار بیا د دې زوی مینه د دې ذهن نه وځي بیا دومره عظیمه رشته چې هلکه دا پیسې خو بیا هم میلاویږي د اولاد ورشه خلک ورپسې ړانده شو د خلکو سترګې راووتې اولاد پسې کروڑونه روپۍ لګې موږ له الله اولاد راکړي او دا لاس نه ولا میخ واغستو د ماشوم په لاس کې میخ وردننه کو ماشوم لاس نه وینې روانې دي د کلي محلې کم ډاکټر و هغې له هغه ماشوم بوتللو او زما عزتمندو هغه وخت سره هغې پټۍ علاج وکړو کور ته یې راوستو شپه تېره شوه او چې کله سهار شو د ماشوم لاس دومره پړسېدلی او تک تور شوی دی اسپتال ته ماشوم بوتلو چې کله اسپتال ته بوتلو او ډاکټرانو وکتو وایي د دې ماشوم لاس ته کینسر لګېدلی د دې ماشوم لاس کینسر شوی دی او دا به کټ کوو او که دا هم کټ نه کو د دې ماشوم ټول بدن ته خطره ده او ماشوم چې کله واورېدو چې اوس به رانه لاس کټ کوي ماشوم سترګو کې اوښکې دي ماشوم پلار ته وایي بابا جانه ما نه دا لاس مه کټ کوو زه به بیا ستا ګاډي له ګوتې نه وړم بابا جانه ما نه لاس مه کټ کوو زه به بیا ستا ګاډي له ګوتې نه وړم زما محترمو دغه درد دغه منظر چې مور ګوري پلار ګوري د دواړو دماغ ودنګل په هغه ټایم باندې دواړه لیوني شول د دې دنیا نتیجه ډېره تباهۍ والا ده هلاکت والا ده لږ په خپلو ځانونو باندې خپله رحم وکړئ زما مسلمانانو ټیک ده که نه انشاءالله زما محترمو دغه یو کس راغی او یو مارغۍ وړوکې شان مرغۍ راوړه او زما عزتمندو په یو پنجره کې گرفتار کړه او هلته یو طرف ته ولا اوبه کېښوستې بل طرف ته دانه کېښوسته هغه مرغۍ به زما عزتمندو دانه خوړه او چې تږې به شوه اوبه به یې وڅکلې بس هغې دا سوچ کولو به زما هم دغه دنیا ده پنجره چې څومره وي که نه بس دغه دنیا ده زما دغه مرغۍ غټېدله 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 یو ورځ د دې مالک په دې زړه کې رحم راغی ویره دا خو د هوا شی دی پرېږده چې سیلو کې افراتفریق کې خپلې وزرې ووهي ازادي خو چې کله زما عزتمندو هغه مرغۍ د هغه پنجرې نه راویستله او داسې خوشې کړه هغه مرغۍ لاسونه او خپلې وزرې داسې کړي دي داسې کړي دي او وایي تاب پرواز نہیں راہ چمن یاد نہیں زما محترم هغه ټول عمر په دې پنجره کې بند تیر کو هغه ریویلا د الوتو چل نه راتلو چې څنګه به الوزم وایي تاب پرواز نہیں چل نه راځي چې څنګه به الوزما او کوام لوزما نوې راہ چمن یاد نہیں ما ته خو هغه چمن او باغ یاد نه دی ما ته خپل کور یاد نه دی ما ته خپل کلی وطن یاد نه دی همدقه شان نن د پیغمبر علیه الصلاۃ والسلام امتیان چا په دکان کې ځان ګیر کړی دی چا په دفتر کې ځان ګیر کړی دی چا په یونیورسټۍ کې ځان ګیر کړی دی چا په سکول او کالج کې ځان ګیر کړی دی نه چې نه موږ ته پوره دنیا په انتظار ده دا کومه کلمه چې صحابه په وینو سره موتا ته راورسېده دا کلمه به مخکې رسول غواړي تاسو څه وایئ کنتم خیر امة اخرجت للناس تأمرون بالمعروف وتنهون عن المنکر دا د خیر امت الله دې ته ولې ویلی دی وایي ځکه چې دا به خو طرف ته خلک رابلي او بدو نه به خلک منې کوي آیا موږ او تاسو خو طرف ته خلک رابلو من کې خو د زناورو خویونه راغلی دي ته ځان غم دی را سره بس زه ښه شمه زما دې کور ښی زما دې بچي ماړی زما دې ښځه بس د هغې هر خواهش پوره وي نه جنا نه جنا